मैं जान डरेंव काबर पेले हो तेला। हमर घर कोतवालिन समझा के भेजे रहिसे, अपन रस्ता म जाबे, अपन रस्ता म आबे। अउ मैं वहाँ सुटुर सुटुर तुँहर रस्ता म निंग गेंव। ते पाय के पेले हों ना, ओ डाहन जा कोतवाल कहिके। ले पियो, पियो, पियो। संगवारी हो, महूँ ये दे रायपुर पढ़े ल गे रहेंव, दू चार ठन वैकेंसी निकले रहिसे, ओमे फारम भरे हों, अउ मैं घर वापस आत हों, तो रोड अतिक भीड़ चलत हे, अतिक गाड़ी मोटर चलत हे, एमन सब आत कहाँ हे, अउ जात कहाँ हे, मोला अभी तक के पता नहीं हे। चल ए पान ठेला वाले भैया ला पूछ लेथों, एमन आत कहाँ हे अउ जात कहाँ हे तेला। ए पान ठेला वाले भैया। काय जी? ये मन सब आत कहाँ हे अउ जात कहाँ हे संगवारी? ये मन सब डोंगरगढ़ के मेला जात हे। ये मन डोंगरगढ़ के मेला जात हे। हव। अउ तहु मन जात हो मोर भाई। हव। तुमन कामे जात हो संगवारी? भाई के भी तो पैदल यात्रा चलत हे। अच्छा, महू इकर ले वापस हो जाथों। अउ ये डोंगरगढ़ के मेला ला महू घूम के आ जाथों। माँ बमलेश्वरी के दर्शन करके आ जाथों भैया हो। आजा, आजा। चलो। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। कोन हे? कोन हे रे? आथे भका भक देथे। ओकर आँखी नी दिखत होही, ओकर ददा गुरोर होही। कैसे बे? क्या रे? साला आँख नहीं दिखता है क्या बे? आथे भका भक देथे, जानो मानो एकर ददा करोड़ हे। कोंदू है क्या बे? जबान से मुंह नहीं निकलता। डरबे। हे सुधवा, हे सुधवा। तोरे ददा के रोड़ हे, हमरो बाप के रोड़ हे। तोर बाप ह 10 झउहा फटके होही बेटा, त मोर बाप ह दू तीन झउहा फटके होही। आथे भका भक देथे। ए बाबू, तोर साइड के मालूम हे या नहीं? ए तो बाज के बाइसिकल हे, कोई ट्रक आतिस, कोई ड्राइवर के हाथ में आते, आज चुमुक ले जाते, नहीं कर मार देते। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया। मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। एक्सीडेंट, एक्सीडेंट, एक्सीडेंट। पुलिस को बुलाओ। एक्सीडेंट। मत बुलाओ, मत बुलाओ। कोई नहीं लगे, फेंका गे सिदिर बिदिर। हाँ। अरे दादा रे, अरे बाबा रे, अरे लिखता हूँ पेन से सिहाई अटक गया, अरे लिखता हूँ पेन से सिहाई अटक गया। यहाँ डोंगरगढ़ जाके रस्ता म टूरी टूरा मन भटक गया। दाई, कस रे, तोर आँखी का नहीं ए, धरे, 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 जवान लड़की रोड में रेंगत हे, त सीधा ढकेल देबे का? अरे मोर आँखी कान नहीं दिखे, त तोर आँखी कान तो दिखना चाहिए। नौजवान लड़का साइड में रेंगत, त तोर साइड के भी मालूम नहीं है। ए, निचा जबान संभाल के बात कर, समझे? मोला अच्छी तरह से पता है। तोरे असन लड़का मन कैसे करथे, कोई खूबसूरत लड़की देखी, पहले धक्का मारी, बाद में सॉरी। मोला भैया ये लड़की से लगना नहीं है। काबर हमर घर बाबूजी कहे रिहिसे, देख रे बाबू, ते रायपुर पढ़े लिखे बर जात हस, शहर के कारोबार ए, अपन रस्ता म आबे अउ अपन रस्ता म जाबे, ते काकरो सन मत लगबे, अइसे कहे रिहिसे। मोला ये लड़की सन लगना नहीं है, अपन रस्ता म आना है अउ अपन रस्ता में जाना है। हत रे पोच पोच हंसे मी फोकला, टूरी जात के मार खा गे पागल हा। अभी तोर जगह मैं रहतेंव नहीं, एक गाल देतेंव, तीन घांव घूमती, दू गाल होती तुरंत। यह टूरी जात के मार खात हे, हैं? एकरे असन लत कथे, चावल में दूध डालने से खीर बनती है, चावल में दूध डालने से खीर बनती है, अउ टूरी जात के झापड़ खाने से अइसने टूरा मन के तकदीर बनती है। ए ले देखिया, मोर सहेली मन केहे रिहिसे, जल्दी आबे या, ये चौरस्ता में इंतजार करबो कहिके। अब आके देखथों, ना गंगा जल दिखे, ना महाप्रसाद दिखे। एक तो डोंगरगढ़ गे नहीं हों या, जाओं ते काकर संग जाओं? मोर संग चल, महूँ जात हों। नी जाय, नी जाय, नी जाय। हमर संग नी जाय। जही त अपन असन सन जही बाबा, हमर असन खरदरहा सन कहाँ जही? अई हाँ, हो सकथे या, अगर ये लड़का डोंगरगढ़ जात होही, त अपन गाड़ी में बिठा के लेग जतिस। ओ दे, मैं अभीच केहेंव ना, जही त अपन असन सन जही, हमर असन चिरकुट खन कहाँ जही? फेर ओला तो खींच के दे देबे या, हो सकथे लड़का मोर बर नाराज हो गे होही। नी होय, नी होय, नी होय। फेर आज तक कोई लड़का से बात नहीं करे हों। वाह, कोशिश करे लगथे तब होथे। फिर कैसे कहा? तोर मुँह म कहा। चल, एक बार आवाज लगा के देखो। आई गाई गाड़ी वाली। अरे, ए टूरी कोन ला दाढ़ी वाले कथे यार? एकर तो एको झन दाढ़ी वाले नहीं हे। हाँ, मोर मेसा ल देख के कहत होही। काय हो? ए, काय? ते अभी कोन ला ए गा दाढ़ी वाले केहे? आई वैसे नहीं कहूँ गा। वही रोड तिला देख गाड़ी वाली। अरे, ये तो वही है, झापड़ सिंह। नहीं देखिया, एक बार आवाज लगाएंव, ये लड़का सुने बर खाली नहीं। कोई बात नहीं, नजीक में जाके आवाज लगाता हूँ। ऐ सुनत हस का? का बात है मैडम? ए तेरे, जा रे, जा रे, जा रे, जा रे, जा रे। ए जा रे, तोर किस्मत खुल गे, जा रे, जा रे। ऐ ते कहाँ जात? मैं तो डोंगरगढ़ जात हूँ। ए दे, हो गे, हो गे, हो गे रे। ऐ डोंगरगढ़ जात हस? हाँ। सुनत हस? मोर सहेली मन पहले वाले गाड़ी में निकल गे, मैं अकेली हो गेंव, मोला अपन गाड़ी में लेग जतेस। ऐसे? ए लड़की ल देखथों यार। हाँ। ते मोला ऐसे लगथे कि मैं गाड़ी में बैठार के लेग जाऊं, ऐसे लगत हे। नियत ह लगे हे कि नहीं कहस? फेर एला मैं कैसे गाड़ी में बैठार के लेगों? साइकिल में बैठार के लेगबे। फेर कुछ तो बहाना मारना पड़ही यार संगवारी हो। पूरा धूरा मत बोलबे, अउ मार खा जाबे का तो। अरे नहीं लेगों वो, नहीं लेगों, मोर साइकिल ह पंचर हो गे। हाँ? पंचर हो गे। साइकिल ह पंचर नहीं हो हे, पंचर तो ते हो गेस। नहीं लेग जाना। अरे नहीं लेगों, मोर साइकिल में हवा नहीं हे। हाँ? हवा नहीं हे। साइकिल में हवा हे बेटा, हवा तोर में नहीं हे। नहीं लेग जाना गा, भले मोर से किराया ले लेबे गा। अरे नहीं लेगों वो, नहीं लेगों। अरे लेग जा रे, लेग जा, टूरी बर जान के कलई करत हे, एके झन हो गे हे, काकर संग जाही, लेग ओला। आई गाड़ी वाली, गाड़ी मामा हो। गाड़ी वाले, गाड़ी मामा हुला चढ़ा ले। गाड़ी वाले, गाड़ी मामा हुला चढ़ा ले। तू चाहे कर गाड़ी रे संगी, तू चाहे कर गाड़ी रे संगी, गाड़ी मामा हुला चढ़ा ले, चढ़ा ले, चढ़ा ले। गाड़ी मामा हुला चढ़ा ले। गाड़ी वाले, गाड़ी मामा हुला चढ़ा ले। गाड़ी वाले, गाड़ी मामा हुला चढ़ा ले। गाड़ी वाले, गाड़ी मामा हुला चढ़ा ले। सिमाल, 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 सिमाल। अई ते गाड़ी ल काबर रोक दे, चला। ओ, अलकरहा हो गेन वो। अई कइसे? ओ, चघुट्टल चघत रहेन वो। हाँ। सफा साइकिल के पेट्रोल उतर गे। अई पेट्रोल उतर गे। ता। अई रास्ता ल देखते एकदम घनघोर जंगल ही जंगल दिखत हावे। अउ ते पेट्रोल उतर गे कथस, कइसे करबो, मोला एकदम डर लगत हे गा। महूँ ला घुर घुर, कइसे करबो? अउ मोला भूख लगत हे। अई भूख लगत हे? हाँ। मैं तो कुछ नहीं पकड़े हूँ। कहीं नहीं धरे हस? हाँ। अइसे करतेन का? कइसे? कोई जगह बीच जंगल में हाँ। समोसा खातेन का? त मैं तोला पूछथों, ना दुकान हे, होटल हे, कहाँ के समोसा खाबे? त कहीं कुछ पत्तल चाबो। हट, एक काम करथन, हाँ। सामने गाँव हे ना, हाँ। वहाँ तक पैदल चल देथन, बाद में पेट्रोल डला के चल देबो। अउ इहीच में बैठबे हो? हाँ। एकदम मस्त लगत गऊ। ले हाथ ला टार, मैं उतरत। ले उतर। तेरे कहीं के। एकदम क्या लगता है माँ कसम, ठंडा ठंडा, कुल कुल। अरे नहीं लेगों वो, नहीं लेगों। अई लेग जाना। अरे नहीं लेगों ना, जब ले लड़की ल देखे हों यार, हाँ। तब ले महूँ ह ना एकदम दीवाना हो गे हों यार। ए तेरे, अब डोंगरगढ़ के मेला चालू होत हे रे, इहिंचे ले रे। अब भीड़ चालू होत हे इहिंचे ले। गोरी तोरे रूप के मैं अरे वाह! दीवाना हो गेंव। गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गेंव। कोन जनी काय। मतवाला हो गेंव। कोन जनी काय। मतवाला हो गेंव। ए दाई! अरे, अब मैं काला खप खप ले डट डरेंव का? बोलो दुर्गा मैया की। हे दुर्गा मैया, तोर लीला अपरंपार हे माँ। आज सहगांव के मड़ई में अइसे कृपा होइस हे माँ, मलकाबा भर धरा देस माँ। भगवान कसम यार, इसका पैर को देखती हो तो माधुरी लगती है, इसका कमर को सहलाती हो माधुरी दीक्षित लगती है, अब इसका शकल को देखता हूँ ना, एकदम श्रीदेवी लगती है। एक घाव चिमन देवे के हे। कोन जनी काय। अरे उतर ना तो, डोंगरगढ़ आ गेन। ए, डोंगरगढ़ आ गेन? हाँ। हाय, अब्बड़ भीड़ हे डोंगरगढ़ में गा। ओ, इहाँ तो इसने भीड़ होथे वो। हाँ। वह दे, वह दे। ए गा पहाड़ी पर। हाँ, ऊपर में बुगुर बुगुर बरत हे। हाँ, जलत हे। अउ ठनन ठिनिन बाजत हे। हाँ, हाँ। उही तो ऊपर बमलई हे। ए, ऊपर बमलई हे रे। हाँ, वह दे। आ दे बुगुर बुगुर करत हे, दे दे। एती का हे? उही दू, दू, दू। हाँ, हाँ। अइसे जा, अइसे जा, सोझ जाबे। हाँ। उही का बमलई हे जानथस? ए, का हे? वाह, उही टेंड़का बमलई हे। तेरे। चल यार, वो लड़की ला तो मैं गाड़ी में बइठार के लाय बर ला हों। ए दे रे। जब ले वो लड़की ल देखे हों ना, ओ दे रे। तब ले महूँ ला अइसे लगत हे यार। ए दे रे। ओकर नाव अउ ओकर गाँव ल पूछना मोला बहुत जरूरी हे यार। त काबर नइ पूछबे? ओतिक धुर ले तनतिन तनतिन बइठार के लात त। हाँ, पूछ, पूछ, पूछ। अउ ओकर रेंगना ल देखथों ना, हाँ। अउ ओकर शकल ल देखथों ना, हाँ। ओकर प्यार में मैं एकदम पागल हो गे हों यार। ए ते, ए मन अउ मार खाही रे, मैं एकर तीर में नइ रहंव दादा, मैं ही कुचरा जाहूँ। इधर मन चल, समेत। ओकर परिचय ल पूछना मोला बहुत जरूरी हे। भदा भद मुँही ल दे दिही ओमन ला सोड़ के। सुनत हस मैडम? ए, का होगे? ते कोन गाँव रथस अउ तोर का नाम हे? ए, का करबे मोर नाव गाँव जान? अइसे काम हे ना। बता दे, बता दे, तोर नाम ल बता दे। ए, ते मोर नाम जानना चाहत हस? हाँ। त सुन, मोर नाम तो चंपा हे, चंपा। अरे क्या नाम है यार? चंपा। मन में पहला लड्डू फूटा। ए गाड़ी छूट गे रिहिस गा। सहेली मन कही का में हस कहिके, त तोरो परिचय ल बता देतेस। अइसे मोरो परिचय ल बता देथों, मोरो नाम ल बता देथों। मोर नाम हे बसंत हे वो, बसंत। मोर नाम वसंत हे वो, वसंत। नाम ल बताय बर हिचकथे पागल हा। नाम ल नी बता सकत हे शुद्ध। ए टूरी के नाम हे चंपा, अउ ए टूरा के नाम हे बसंत। ओतिक जान के आंव में इंकर आगू पाछू घूमत हों, त मोर नाम का हे टंगिया घसन। मोला त अइसे लगथे यार, जब ले वो लड़की ल देखे हों ना, हाँ। तब ले मोला अइसे लगथे। कइसे लगथे? कि अपन दिल के रानी बना लेतेंव, अइसे लगथे यार। ए टूरा भई गे, मार खाय के विचार हे रे, कुछ नहीं हे। सुनत हस मैडम, मोला त अइसे लगथे पगली, जब ले मैं तोला देखे हों ना, तब ले मैं अपन दिल के रानी बना लेतेंव, अइसे लगथे चंपा। देख बसंत, आनी बानी बात मत कर, कहूँ डोंगरगढ़ में हमर गांव के लड़का मन देखही ना, त मंडल के लड़की छेड़त हे, तोला कुट कुट ले कूट दूँ। कोई बात नहीं चंपा, इला तो कथे, अरे रोशनी चांद से होता है, सितारों से नहीं। अरे रोशनी चांद से होता है, सितारों से नहीं। हाँ। मोहब्बत एक से होता है, हजारों से नहीं। अरे चांदनी चांद से होता है तो सितारों का क्या होगा? चांदनी चांद से होता है तो सितारों का क्या होगा? मोहब्बत तुम इनसे करोगे तो छोटे छोटे कुंवारों का क्या होगा? अरे पतझड़ में पत्ते बहुत गिरते हैं, लेकिन उठाता है कौन? हाँ। प्यार तो जहां में सभी करते हैं, लेकिन निभाता है कौन? अरे पान में सुपारी है तो खोबरा क्या करेगा? पान में सुपारी है तो खोबरा क्या करेगा? तुम दोनों का प्यार है तो कोतवाल रोगहा क्या करेगा? अरे क्या सूरत बना के रखा है जानेमन। वेरी गुड। अरे क्या सूरत बना के रखा है जानेमन। Thank you. जिसमें चंद्रमा भी शर्मा जाते हैं। इनांचू। तुम्हारा शकल देखकर मेरा दिल भी पिघल जाते हैं। टीवी देखने से आँख खराब होता है, टीवी देखने से आँख खराब होता है, और तुम दोनों को देखता हूँ ना, मेरा दिमाग खराब होता है। अरे इला तो कथे रे, अरे अंगुली पे अंगूठी और अंगूठी पे नगीना, अउ तोरे असन ला कथे कमीने। अच्छा, प्यार करे ला हे पागल हा, खखार के थूकत ले। ओइसने प्यार करथे पागल, खखार के थूकत ले। तोर जगह मैं रहतेंव बेटा, लड़की खरही गांज देतेंव। ए प्यार करे ला हे जिमी कांदा पोंगा। तोला ते का दिन से रोख रोख के बरी बनातिस, ऊपर सत में सुखो देतिस, ऐंठ जातेस। कांदा भाजी झोर, बिहने जुआर भागबे सहगांव खोरे खोर। अरे बाबू, धर ले रस्सी बाल्टी कुआं के पानी ल डूम, धर ले रस्सी बाल्टी कुआं के पानी ल डूम। अब ओतिक जान के कोशिश करत हस रे टूरा, एक आध घात चुम। तोरे मया। तोरे मया। तोरे मया पीरित हरी राती बड़ा जोर होगे ना। तोरे मया पीरित हरी राती बड़ा जोर होगे ना। ओ सहरिया गली कोरवा, ओ सहरिया गली कोरवा शोर होगे ना। तोरे मया। ते आजा चंपा। कोन हे? ते मोला छोड़ के कहाँ चल दे पगली? हम नोहन बाबा। ते आजा चंपा। नहीं, हम भगवान कसम ओइसन नोहन हम, हाँ। हम मैं मर जाहूँ चंपा। हम नोहन दाई ओइसन वाले नोहन, हमला चंपा कथे पागल हो। हम नोहन ओइसन वाले, हम नोहन। ते मोला छोड़ के कहाँ चल दे चंपा? ते आजा चंपा। हम तो इही जगह, हम नोहन बाबा ओइसन। हमला चंपा कथे पागल हा। तोरे मया पीरित हरी राती बड़ा जोर होगे ना। तोरे मया पीरित हरी राती बड़ा जोर होगे ना।